सकूं। ठीक है, माड़ा बंदा कर, कर ले तेरा काम। मैं चाह बना के ला के दूं। बना दे। अर किमे खा लियो, मैं ब्रेड बारेड मंगवाऊं, खिचड़ी शाम ने बना दूंगी, ना खाओ तो ही। ठीक है। आ जा। कितने दिनां में घरां आए आज। अरे सचिन। बाबू, राम राम। राम राम बेटा, आ गए? हाँ बाबू। भाई की तो बहुत दिन लगाए तम आण में। के करां बाबू, छुट्टी ना मिली थी। बेटा, हम भी न्यू चाहवां हां अक म्हारे धोरै तू आवै, पर तू ना ही तो शहर का होग्या, शहर का ही बण के रह गया तू। बाबू, बेशक शहर में रहता हो, लेकिन दिल है ना जो गाम में रह जाए मेरा। अरे देखिए, ये क्या हालत कर रखी है। के करां बाबू? इन्हें खाण ना देती तू। बाबू, ये मोटे कद थे? मोटा था पहले आड़े तै गया जब। बाबू, उरै था मोटा, लेकिन आपने बेरा ना घर की और बाहर के में कितना फर्क हो है। घर की आधी भी अच्छी और बाहर की चीज दो खा ले, फिर भी कोना भरता पेट। या बात तो सही बेटा, फिर किम बदली बदली की के बात, बाहर ने खाया करो के, घर ने कोना बना के देती मैं? अरे फिर भी घर की ओड़ होया करे के। अरे मेरी भी तो सुन लो। हाँ बाबू। बदली की कह रहे बेटा? बाबू, बदली का टेम लागेगा, बाकी दे रखे हैं कागज, इब देखो कद होवे। सरकार का ऐसा ही काम सै। जल्दी सी करवा ले, नहीं बता काली कोस पड़्या है तू, मेरे हिसाब तै आ भी ना सकता उड़ै। बाबू, जब मेरा जोर चलदा हो ना, तो सांझ ने बदली करवा ल्यूं और सुबह उरै चला जाऊं ड्यूटी पे। चलो ठीक सै, तो मैं एक बार बाजार कानी जाऊं हूँ, तो अपनी माँ तै मिल ल्यो। तौली आइए बाबू। ठीक सै बेटा। ठीक सै। माँ। माँ, ये सारे दिन माँ, खड़े हो ल्यो, के लेटी लेटी के पां दाब द्यूं। ना, ना, दबा के बस, खुश रहो, दूधां न्हाओ, पुत्रा फलो। ले, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, बस कर, बतेरा हो गया। ठीक सै माँ? हाँ, मैं ठीक सूं, तेरी सुणा। बढ़िया। अरे, फोन फान भी कोनी करया, एकदम तई। माँ, आपने तो बेरा है, के तो छुट्टी मिला कोन्या, तो के बेरा कितना टाइम लाग जा, और मिल लियो तो वा बात है जल्दी ही। अरे, तेरे बाबू तै कहूँ थी, मैं कहा फोन मिला के दे दो, बात कर ल्यूं, घणे दिन हो गए, इबके तो आए भी कोन्या। मिल लिया है बाबू मेरे तै। अच्छा, बाहर। हाँ, गेट पर मिल गया था। मूढ़ी लियो माँ। हाँ, ले आ जा। अर जी लग गया तेरा उड़ै? माँ, न्यू कह्या कर, जी तो लगाणा पड़े है। और गाम के बिना कड़े जी लागे था? माँ, कमाण खातर जो कमाणा है ना, तो जी भी लगाणा पड़ेगा। या बात तो ठीक कह सै बेटा, ये नौकरी सै वा तो करनी ही पड़ेगी। अच्छा माँ। हाँ। भाभी कित जा रही है? कित जा रही होगी, पड़ी होगी उस फोटो ने धर के आगे, बस सारी हाण बस पूजा पाठ, पूजा पाठ, और किमे दिखदा कोन्या उसने। भाई का के ढंग सै? भाई का के होणा था, मैं तो रोहतक पीजीआई ताईं दिखा ल्याई, किमे आराम कोन्या होता ना। बाकी मैं महारानी किमे ढंग तै देखभाल करा उसकी जीभ ने। माँ, न्यू कह्या करे, दवाई पाणी तै ज्यादा परहेज लाग्या करे। हाँ, परहेज ने उसको कड़क परहेज करवावै थी वा। बेरा ना किसी तै के रोटी बना के दिया, किसा के खाणा पीणा दिया उसपे, और वो ठीक होण का वो होता ही कोन्या ने। वो तो बता दी ना, बस सारी हाण एक ही काम है उसका तो, मंदिर के बैठा रहणा। माँ, तम एक काम क्यों ना करते, सुणो के, इब थारी छुट्टी है ना, उतने दिन तम जेठ जी ने हॉस्पिटल में ले जाओ, अर किसे बढ़िया से डॉक्टर के दिखा लो। न्यू कर लेंगे, देख लेंगे। हॉस्पिटल ले जाण में कोई कमी ना छोड़ राखी। जिस डॉक्टर ने जड़ै की भी बताई ना, उड़ै ही ले गए, पर आज तक किमे आराम ना होया सै। इब तो वे न्यू ही कह सैं, दवाई किसे डॉक्टर धोरै चल जाओ, वा थोड़ी सी बदल के दवाई दे दे हैं, और तो किमे काम सै कोन्या। अर उन्होंने न्यू कही है, घरां राखो, अपनी सेवा पाणी करो, जे ठीक हो जाएगा तो देख लियो। माँ, भक्ति में भी शक्ति होया करे, के बेरा किसे दिन जीजी की भक्ति काम आ जावे। ए मेरी बेटी, डट जा, उसने पहला ही परेशान कर राखी सूं, अर तू और उसकी हाँ में हाँ ना मिलावे। परेशान क्यां तै कर राखी है? दाऊ कर राखी सूं, काम धंधा किमे दिखदा कोन्या, बता घर का करूं, घर का करके आऊं, फिर वो छोरा भी संभालना पड़े, उसने तो और किमे काम कोन्या। तो के करे फिर वा? करे है, वो बैठ जा उड़ै के, बेरा कोन्या के जादू टोना करे है। माँ, जादू टोना कोनी, वो भक्ति सै। और भाभी तो सदा तै माता रानी की सेवा करती आई है और माता रानी की भक्ति करती आई है। अच्छा, जे माता रानी में इतनी शक्ति है ना, तो छोरा ठीक क्यों कोनी होता? मन्नै न्यू बता दो ना। माँ, एकदम तो किम्मे कोनी होया करे ठीक। माँ, हो जाएगा ठीक। मन्नै तो लागदा कोन्या, या जरूर किमे न किमे करण लाग रही सै। अर तम जिसने भक्ति का नाम देओ ना, वो जादू टोना सै। माँ, यो तेरा सबतै बड़ा बहम सै। माँ, एक बात बताओ, इसी कौन लुगाई है जो अपने आदमी पे जादू टोना करके उसने बीमार करना चाहती हो? यार, प्रत्यक्ष ने प्रमाण की जरूरत कोन्या। या बैठी समुदी, जाके मिल लियो, कर लियो बात उसतै। ठीक सै, कोई ना, एक काम कर, तू भाभी तै मिल ले, मैं भाई तै मिल आऊँ। ठीक। ठीक सै। ठीक है, उसने कह दियो कि मैं चाय ले बैग और लीजिए। माँ, कर ले आराम। इधर है के भाई? हाँ। बता, एक बात। मेरे एक बात समझ में ना आ रही, आप तो इतने खफा क्यों हैं? आप तो किसी का बुरा भी कोन चाहो, फिर भी। जीजी, के हो गया? कोई आई है तो। हे भाई थे, न्यू बताओ, इतने क्यों डर रहे हो? मैंने न्यू सोचा बेबे कि माँ आ गई। माँ आ गई? फिर माँ के कहवै है तमने? माँ मन्ने भगती ना करण देंदी बेबे। मैं अच्छा ही काम तो करण लाग रही हूँ मंजीता, गलत तो कोनी करण लाग रही ने। ना ना, किसने कही है तम गलत करण लाग रहे हो? अर न्यू बताओ, रो क्यां तै हो? गलत काम करा है जो तम डरोगे? अर भगती तो करो हो, थमने बेरा है, भगती में बहुत घणी शक्ति हो है। एक दिन माता रानी जरूर थारा साथ देवेगी। मंजीता, मन्ने बेरा इस बात का तो कि माता रानी साथ देवेगी। इस बात का माँ के सबर कोनी होण लाग रहा ने। जो तेरे समझ में आ रही है बात, वो माँ के क्यों ना आंदी? थम चिंता ना करो, मैं माँ तै है ना जरूर बात करूंगी। अर बल्कि थारा देवर तो इबे कह रहा था कि भाभी अच्छा ही काम करे, किमे गलत कोना करती। थम क्यों चिंता कर रहे हो? अर इब के तो तेरा देवर बेरा है, पूरे 15-20 दिन की छुट्टी आया है, तो तमने चिंता लेने की कती जरूरत ना है। अर जे तम कहोगे ना, अर जरूरत पड़ी, तो वो एकले चले जावेंगे इबके, मैं उरे ही रह जाऊंगी, पर तम चिंता ना करो। तू आड़े रहोगी मेरे धोरे? हाँ, मैं उरे ही रह जाऊंगी थारे धोरे। अच्छा, फिर तो ठीक सै, फिर तो आपां दो बाहण हो जावांगे। माँ किमे कहेगी तो माँ ने संभाल तो लेगी तू। हाँ। मेरे काबू में ना आंदी बात। घर का सिस्टम एंड बैंड हो रहा है बेबे। निन्ने तेरा जेठ सै, वो बीमार रहने लग रहा है। जीजी, जेठ जी भी ठीक हो जावेंगे, अर माँ का दिमाग भी सही हो जावेगा। तमने बेरा है, किमे तो बड्डा दिमाग हो रहा है, अर किमे जेठ जी की चिंता हो रही है उनने। आच्छी ढाल बेरा तमने कि अगर बेटा बीमार है तो एक माँ पे के बीते है। बस या ही समझ में मेरे आ रही है, जिदे मैं किमे कहूँ कोनी। माँ किमे कहवै ना, तो सारी बात सुनूं मैं। मैं तो तुमने एक बात कहूँ, कदे माँ का अनादर करके अर इस माँ ने मत पूजियो, पहले माँ पाए सै। मंजीता, तू देख कितनी समझदार है, तेरे में कितनी समझ है। इतनी सी उम्र में इतनी समझ ले रही है तू, क्या की बनी है? जीजी, मैं क्या ही की ना बन रही, पर इतना तो है ना घर आळां ने ज्ञान दिया था कि भगवान, अपने भगवान तो माँ बाप ए होवै हैं, माँ बाप की सेवा में ही मेवा होवै है। तो किमे उनकी सेवा कर, अर किमे मैं नू ना कहती कि तम भगवान की भक्ति करनी छोड़ दो, क्योंकि आज थारी भक्ति काम आया करे किते न किते। सही कहा मंजीता, मैं इस माँ की भक्ति छोड़ के और इसकी कोनी करूँ भक्ति। पहली माँ की सेवा पाणी करूंगी, पाछे इस माँ की भक्ति करूंगी। तेरी बात सही है, पर माँ ने किमे समझा, भक्ति करांगे ना तो ही फल मिलेगा आप ही ने। मिलेगा जीजी। अर वाही बात है, अगर भगत भक्ति ते पहला फल की इच्छा कर लेवे है ना, तो फिर उसने फल कोनी मिला करे। ना बेबे, मैं पहली कोनी करूँ, मैं तो नू कहूँ टेम सर फल दे दे ना, तो ये बहुत भलाई है। जरूर मिलेगा, क्या खातर चिंता कर रही है इतनी? बस। चल, खड़ी हो, आ जा, चाय बना के आऊँ मेरी जीजी। ये मेरी बेबे आ गई ना। आ जाओ। भाई। सचिन। आमीन। आ जा भाई। थोड़ा सही कर ले। और भाई? ठीक ठाक। ठीक सै के? हाँ, किस टाइम आया? बस इब आया हूँ। सै किमे तबीयत महाराज? भाई, के आराम हो था? जिसा छोड़ के गया था, उसा ही पड़्या। भाई रे, नू के काम चालेगा? एक काम कर ले, चाल तड़के शहर में चालांगे और बढ़िया डॉक्टर के धोरे दिखा ल्याऊंगा भाई। भाई, मेरे हिसाब से मैं सारे डॉक्टर के हाथ लिया, मन्ने नहीं लगता मैं ठीक होऊंगा। ना भाई, नू उम्मीद मत ना तोड़े। और जब तू नू उम्मीद तोड़ेगा, फिर म्हारे गोडे आपे टूटेंगे यार। के करूँ सचिन, बस सही बताऊं मैं, भगवान ठा ले ना मन्ने। ओ भाई, के बात करण लग रहा है? अरे ठीक। ये छोटी सोच मत ना सोचे, सारे काम ठीक होंगे। भाभी लाग रही है भक्ति में, और माता रानी तो हमेशा ठीक करती आई है। इस काम तै भी अपन पार उतारेगी। क्यों चिंता कर रहा है? भाई, इंसान की ना सबतै बड़ी दुश्मन चिंता हो। चिंता में आदमी माड़ा हो। मत ना करे भाई, इसा बुरा कोनी कर राख्या आपां ने। भाई, बेरा कोनी कौन सा जन्म का कर्म भोगणा है। नू बता, टेम पे खा पी लिए के अच्छे ढाल? भाई, सही बताऊं, भूख ए ना लागती, बस पड़्या रहूं खाट में। ना भाई। छात ने देख के जाऊं। नू काम कोनी चाले, तड़के लेके चालांगा तन्ने डॉक्टर के धोरे, और दवाई पाणी बढ़िया दुआ के ल्याऊंगा भाई। भाई। ना मत ना करे। चाल पड़िए भाई, हाँ। मैं के नाटूं। और वैसे कोई दवाई पाणी में कोई किसी प्रकार की कमी तो नहीं है? नू बता दिए मन्ने। तेरे भाभी टाइम टू टाइम दवाई दे। भाभी बरगी तो औरत है कोन्या कोई, जो इतनी भक्ति में लागी रहवे है और साथ में सबकी सेवा पाणी करे है। और माँ उसने सारे हाण सुणा ए जा है, हमने के बेरा कोनी भाई। पर लेकिन के करां, किसे माणस का दिमाग किसे हो जा और किसे का किसा हो जा। भाई, मन्ने बेरा है, तेरी भाभी बरगी लुगाई ना होती, पर भाभी कितना करे, ऊपर ले दुखी हो ले, अर मेरा जी नू माने, मेरे तो सारे दुखी हो लिए। ना भाई, क्यों चिंता करण लाग रहा है? अर पति पत्नी का रिश्ता सात जन्म का होया करे। और चिंता ना करे, नवरात्रे चल रहे हैं, माता रानी इतनी अगर भक्ति करण लाग रही है तो सुनेगी जरूर। और भाई ने तड़के दिखा के ल्याऊंगा डॉक्टर के, ठीक सै? और चाय पाणी तेरे खातर बणवा दूं, किमे खाया है सुबेरे तै? भाई, दलिया खाया था थोड़ा सा। चलो बढ़िया है, खांदा पींदा रहेगा तो इस शरीर में किमे जान होगी, ना तो वाए बात है भाई, बेरा कोनी के बेरा कितनी बीमारी बढ़ जाए। भाई, बीमारी बढ़ने लाग रही है तो। क्यों हांडदा फिरदा सूं कोनी, खाट में पड़्या रहूं। अर नु कहा करे, थोड़ा बड़ा पत्थर भी खा रहा हो जाए। कोई बात कोनी, टेंशन ना ले, मैं करूँ बाबू तै बात और तड़के चालांगे, ठीक सै? कर ले रेस्ट। ठीक सै भाई। ठीक है। रेस्ट ही करना पड़ूंगा मैं तो। ठीक सै भाई। काम तो के बना था मेरे को, बस दिन गिणना ही तो अपने, कद ऊपर आला का ऑर्डर आओगा। आराम। मंजीता, भाभी कित गई? भीतर है। नू बताओ, मिल आए के जेठ जी तै? मिल तो आए यार, उसकी तो कंडीशन घणी खराब हो रही, लेकर जाना पड़ेगा। और आ जाए बाबू, बाबू तै बात करूंगा, इस कंडीशन में पटक राखे हैं घर। नू बताओ, फिर मैं कदे नाटी हूँ के? मन्ने नू कही हो के थारे भाई पर रुपये ना लगावां, के तुम उसने डॉक्टर के मत लेके जाओ। मेरी ओर तै तो कोई चिंता मानो मत, काल के ले जाते चाहे आज ले जाओ। अरे बावली, मैं के तन्ने न्यू थोड़ी कहूँ, तू तो मेरा हाथ पकड़े है। बाकी ठीक सै, भाई ठीक हो जाए ना, सब तै बड़ी बात अपने खातर या ए है। और भाभी बेचारी देख, के कर ले एकली? मैं एक बात बताऊं, मानूं कि जेठ जी तो ठीक हो जाओगे, पर माँ का बर्ताव जीजे के प्रति बहुत घणा खराब लग गया मन्ने। मेरी एक बात सुन लो, इब की बार अगर तुमने तावले बुलावे ना, तो अपनी ड्यूटी पे आप चली जाइयो, मैं ना जाऊं घर तै कित्ते भी। क्यों, मेरे गेल्या कोनी चाले? ना, मन्ने कोनी चालना। तमने बेरा है, जीजी आज मैं उसके धोरे बैठी ना, तो भी इतनी बुरी ढाल डर गई, अर बहुत कसूती ढाल रोवे थी। एक बात बताओ, एकली वा इस घर में के के संभालेगी? के बेरा, मैं उरे होऊंगी, तो हंस बोल के अपनी जिंदगी तो काट लेवेगी। मंजीता, या बात तू सही कहन लाग रही है। माँ का तो हमने अपन बेरा है नेचर किसा है। अर मैं तो न्यू कहूँ, जितनी जल्दी हो सके ना, उतनी जल्दी पोस्टिंग करवा लो, ताकि आप भी डेली घर तै ही अप डाउन कर लो। अरे, या मेरे हाथ में कोन्या, मेरे हाथ में होती तो मैं सांझ पहले करवा लेता। या बाबू तै बताई थी या बात। बाकी सुन मेरी बात, इब की बार मैं तो चला जाऊंगा ड्यूटी पे, और तू अपना घर आ रही है, बढ़िया हो जाएगा काम। ठीक। और भाभी का भी ध्यान रखिए और भाई का भी। ठीक सै, वो तो मैं राख लूंगी। पर ये 20 एक दिन की छुट्टी है ना, इसमें हांड फिर के कोई बढ़िया सा डॉक्टर ढूंढ के उसका इलाज चालू करवा दो। करवावांगे। ये नवरात्रि लग रही है, तन्ने भी सुबह का किमे कोनी खाया है, अर फलिहार कर लियो दोनों जने, ठीक सै? किमे लेकर आना तो वा बता दियो। किमे कोनी लेके आना, सफर करवा के तो उत्ते उरा तक के ल्याए, इब और के लेके आओगे? कोई बात कोनी, सब बढ़िया करेगी माता रानी, ठीक है? देखो, मैं तो न्यू ही चाहूँ कि माता रानी उसकी सुन ले और सब किमे बढ़िया ही होवे। जेठ जी ठीक हो जावे ना, तो जीजी का भी न्यू बोलण का राह हो जावे कि मैं माता की भक्ति करूँ थी ना, तो मेरा आदमी ठीक हो गया। मन्ने ना बेरा था, मैं तो धोरै जाके बैठी थी, कसूती डर गई जीजी। अरे तो बावली। इतना डरेओड़ा आदमी भी कोन देख्या जावे तो। उसके ऊपर दुखां का पहाड़ टूट रहा है, और माँ का तो तन्ने बेरा ए है, किसी से किसी नहीं। माँ का नेचर तो मन्ने बेरा है, पर थोड़ी घणी माँ ने न्यू तो सोचनी चाहिए कि उसके बेटे के ब्याही आ री सै, के सारी कमी इस्से में सै। अरे अपने तै किसी की सोच कोन सुधारी जा। फिर माँ है और ज्यादा किमे कहवांगे तो फिर वा बात सरणा होगी। तम ना करोगे ना, तो मैं तो माँ तै बात करके देखूंगी। मानेगी तो उनकी मर्जी है, और ना मानेगी तो वाए बात है, जीजी का साथ तो देणा ही पड़ेगा। देख बावली, घर में बेकाम की तकरार नहीं होनी चाहिए। प्यार तै समझा दिए, कोई बात नहीं। इस बात की चिंता ना करो, कति प्यार तै समझा के देखूंगी। ठीक सै, बाबू आ जा, फिर एक डॉक्टर तै बात करांगे और फिर शहर में जा पावांगे। ठीक सै, कर लो। बता, इतने भी दुख होया करेंगे किसे में, जितने जीजी झेल रही है। मन्ने तो बेरा ही कोनी था, मैं तो आराम तै बाहर शहर में रहूँ थी। गाम की न्यू ना बेरा था, सासू के हो है, जेठानी के हो है, बल्कि जीजा का यो रूप देख कर मन्ने तो ऐसा लागे है, माँ में तो किमे घणा ही छो है। पर कोई ना, प्यार तै समझा के देखूंगी। ए सूरज देवता, सुख शांति राखिए। सुख शांति तो जिब रहेगी ना, जिब तू रहण देगी। माँ, मन्ने के कर दिया? माँ, मन्ने पाणी दिया सूरज ने, चप्पल लेके उरे नै आ जाओ थोड़े तामी। इब तू सिखाओगी मन्ने किस तरीका तै चालूं, किस तरीका तै ना चालूं, हैं? ना माँ, सिखाऊं कोनी, मैं तो बताऊं हूँ। और के सै यो? भाषण देण लाग रही, तेरे तै जितना काम के उतना काम तो होता कोन्या। माँ, काम तो करूँ ही हूँ। किसा काम करे तू, मन्ने एक भी बताइए भी यो काम मैंने कर दिया। इब तो वो छोटनी आ रही सै, वो लगी रहे सारे दिन। तू उसकी है ना, वो ना करे ना कि वो नौकरानी बना के छोड़ दी, आप महारानी बैठी रहे सारे दिन। ना माँ, मेरे पे जिसा हो ना, मैं सारा करूँ हूँ। किसा होवे के है तेरे तै? तेरे तै सिर्फ होवे एक फंड करणे और किम्मे कोन्या। ले हर उस मूर्ति आगे जाके बैठ जा बस। माँ, नू ना बोल्या करो थामी सारी बार। जी तो मेरा ऐसा करे ना, तेरे गले खींच दूं मैं, पिंडा ही फूट जाए तेरे खुद सारा सौदा। के करण लाग रही हो माँ यो? ठीक करूँ सूं, तन्ने बेरा कोन्या इसका। के ठीक करण लाग रही हो? मेरे आगे इसकी घेटी भींचण लाग रहे, फिर नू कहो ठीक करण लाग रहे हो। या तो किमे मुंह में तै बोली भी कोन्या। अच्छा, तन्ने मौके पाई है ना, जिब बेरा कोन्या तन्ने, या सै घुन्नी, सूधी छिपकली के ढाल। के कर दिया माँ इसने? या पूजा पाठ करे है किमे घणी बड्डी गलती कर दी? के काम की इसकी पूजा पाठ, नू बता मन्ने, हैं? या फंड करे सै, फंड काम तै बचदी और कुछ कोन्या। माँ, सारी चीज फल की खातर पूरी ना करी जाया करे कि इसने सब क्यां का फल मिले। और तो के बेरा भगवान ने किस टाइम पे देणा हो फल। अच्छा, इतने साल हो गए, आज तक तो किमे इसकी वजह तै होया कोन्या। बस देखिए तो घर में किसे को देख लो, वो टिंगर है, वो ठीक होण का वो कोन्या होता ने। तमने वा बात सुनी सै ने, कर्म करे जाओ, फल की इच्छा मत करो। या अपना कर्म करण लाग रही है। या बाट देखी जाओ और इसके फंड झेली जाओ बस। ऐसे तो बोल, माँ के स्यामी ना बोले न्यू। तेरी वजह तै बोले सै या, आई समझ में, तेरी कमी सै या। माँ, तो मैं किमे गलत ना बोल रही, तम समझण की कोशिश क्यों ना करते इस बात ने? मेरा कि थारे बेटे के ब्याही आ रही है, इस घर में हक है इसका। ब्याही आ रही सै तो कर्महीण सै या कर्महीण, निर्भागड़े की। आपके माँ बाप ने तो खाई बैठी सै। अरे भी ये कर करके ढकोसले मेरे छोरे ने खागी। के बोलण लाग रहे हो? नू बेरा है के तमने? आवाज नीची करके बात कर, तेरे तै किमे ना कहूँ ना, इसका मतलब यो कोनी तू मेरे सिर पे बैठेगी। माँ, मेरी तो आवाज नीची है, और या ना चाहती कि इसके आदमी के किमे होवे, या भी उसने बचाणा चाहवे है। वो थारा बेटा कोनी, थारा बेटा होण के साथ साथ इसका आदमी भी है। इतना कुछ बेरा है, एक आदमी का साया सिर पर तै हट जावे, तो एक लुगाई पे के बीते है, और तम इसने के के बोलण लाग रहे हो? बस, किमे ना बीतता इसके ऊपर। इसने तो सिर्फ एक ए काम सै, ले हर ये तो नू ही सोचे है दिन रात, कि वो कद सी मरे, कद सी मेरा पेंडा छूटे। माँ, थारी सोच ने तो मैं सलाम करूँ हूँ। जब थारे बेटे ने थारी इस करतूत का बेरा पाटेगा तो उस पे के बीतेगी? उसने सारा बेरा है। वो बीमार आदमी खाट में पड़ा पड़ा भी। इसकी वजह तै पड़ा है, इसकी वजह तै। माँ। माँ, माँ की बच्ची आई सै। अच्छा, थोड़ी बहुत शर्म बची है ना, तो चली जा इस घर ने छोड़ के। मेरे छोरे ने मैं आपे संभाल लूंगी। क्यों चली जावे माँ? ब्याह करके लेके आए थे इसने, भाग के कोना आ रही है इस घर में। ब्याह करके ले आए थे, इसका मतलब यो कोन्या। ले हर उड़ै बैठ जा उस फोटो आगे, और किमे काम कोन्या। अर मेरा छोरा उड़ै नू ही पड़्या रहे। तो टाइम पर रोटी भी दे सै उसने या। माँ थारी इज्जत करे है ना, इसका मतलब यो कोनी कि तम इसके सिर पर चढ़ते जाओगे या बोले कोनी कि किमे। और की है ना, आदमी ने स्यामी होणा पड़े है। अच्छा, इसने कह ना स्यामी होके दिखाओ, फिर बताऊं मैं इसने। नू तो इसे की चालेगी घर में। या तो बेरा थारे स्यामी होगी कि ना होगी, पर आज थारे बेटे ने आ जाण दो। थारी सारी बात तो मैं जरूर बताऊंगी। जा, जा, बेटा वो मेरा सै, मन्ने बेरा है। माँ, बेटा तेरा है तो तू इस पे किमे भी अत्याचार करे? हाँ, करूंगी मैं। चुप हो जा। लक्षण यही सै इसके। तू भीतर चल। चुप हो जा, नू ना बोल ले। तू भीतर ना बोल ले। किमे काम की ना, धंधे की ना बस। मैं थारे आगे हाथ जोड़ूं हूँ, इसकी जान बख्श दो। इसने बेचारे ने किम्मे मत कहो, इसने भी घणे दुख पड़ रहे हैं। मेरी बात सुन, अगर तू चाहे सै ना इससे मैं किम्मे ना कहूँ, तो उसने नू कह दे, जो ये फंड करे है, ये करने छोड़ दे, और उस फोटू ने और उन्हें सारा ने उठा के पानी में तिरा देगी। माँ, के मिल जाएगा तुमने यो सब करवा के? जी, जी, अगर मैं इस घर में ना हूँ ना, तो मन्ने तो इस घर के करतूतां का कदे बेरा ही कोनी पाटे कि माँ के कुछ कहण लाग रही है। मैं ना जाऊँ, इसका मतलब कि उसने मार देवे। के बात होगी? किमे बात कोना हुई, बैठ जाओ। तो फिर किस तरह गर्म हो रही है? साच्ची गर्म हो रही हूँ। तमने बेरा है, आज थारी माँ थारी भाभी की घेटी ते ही बींचे थी, अर मैं ना जाऊं तो कदे मैं क्या उसने मार भी देवेगी। ये हुई है के लड़ाई? लड़ाई? लड़ाई कोना हुई, इस घर में तो महाभारत हुई है। पर तमने तो घर ना आए पाछे कदे घर ने बड़न ती फुर्सत रहवे जब ने, सारे हाण बाहर हांडे जाओ हो, घर की कोई बात तो देखनी कोना के हो रहा है के ना। अरे तो बाहर भी किमे काम सिर जाया जा है, इस माँ ने ना कति कालजा खा लिया है। बाहर रवां तो इस घर के उलाहने मिले हैं, घर ना आ जावां तो सुख शांति ने। वा बेचारी है ना, मुंह ते एक शब्द कोना बोली, किसा होया करे, और फिर भी है ना उसके सिर पे चढ़ रही थी कड़ी। अरे मन्ने बेरा कोनी के भाभी का, भाभी बहुत अच्छी लुगाई है। माँ चाहे तमने किमे कहियो, मन्ने तो माँ ते सुना दी, मैं झूठ कोना बोलती। कहूंगा मैं, बाबू ते कहूंगा ही, दिखा। मेरी ओड़ ते चाहे किसे ते कह लियो, और माँ चाहे किमे कहियो मेरे बारे में, मैं ऊत हूँ कि मैं सूधी हूँ, जो उसका जी करे ना मन्ने वा बताओ, पर मन्ने जो सही लागे ना वो मन्ने करे, और सही का साथ मैं तो दूंगी। उरे एकली छोड़ जाओगे तो भी दूंगी मैं तो उसका साथ। कदे नू सोचो तम छोड़ के चले जाओगे तो या उरे चुपचाप रहेगी, मेरे ते कोना गलत बर्दाश्त होवे। अरे तो यार मैं कद नाटन लाग रहा हूँ, मन्ने बेरा कोनी कि मेरी माँ में कितनी कमी है, उसने बोलण का बेरा ने है, माणस घर में सुहावण है। पीछे ते के उलाहने देवे है कि अपने माँ बाप ने तो खाई बैठी है, मेरे छोरे ने और खाओगी। थोड़ी घणी शर्म आनी चाहिए माँ ने कि ये बात कहनी क्यों है के कदे। अरे तो के गलती है उसकी बेचारी की? ना, उसके माँ बाप मर गए ने, वे उसने मारे हैं, उससे के गलती है? इब उसका बेटा बीमार हो रहा है, वो भी उसने जान करके बीमार करया है, इसमें भी सारी उससे की गलती है। इस घर में जो आज ते बुरा होया है ना, इसमें तो सारी थारी भाभी की गलती है, और जो अच्छा होया है ना, वो सिर्फ और सिर्फ थारी माँ के कारण होया है। चिंता ना करे, बाबू ते बात करके माँ ने समझावांगे अच्छी ढाल। कर राखे तमने तो बात, इसी बात करनी होती तो जिस दिन आए ने उस दिन मन्ने नू कही थी कि थारी माँ ते बात कर लियो, माँ ते बात कर लियो। अरे मन्ने कोनी बेरा था ये भी ये काम करेगी। कदे भी करने कोना छोड़े, कदे थारे इस बात का शक रह रहा हो कि मेरी माँ सुधर जाएगी, सुधर जाएगी, कदे कोना सुधर सकती। मानू हूँ कि उसकी भगवान में आस्था कोनी, पर जिसकी आस्था है उसने तो थोड़ी घणी भक्ति कर लेण दे, के किमे बिगड़े है उसका। किस ढाल ते समझाऊं इस माँ ने भी, जीना कति हराम कर रखा है। बताऊं, ना तो माँ ने मंदिर में आके हाथ जोड़ने कि माँ के हाथ दुखते हो, ना उसने मंदिर ते ही आणा। आ जा बेटा। बाबू, भगवान की दया ते भाई ने आराम मिल जाएगा। अच्छा रे। डॉक्टर का फोन आया था। हाँ। न्यू बोल्या, सुबेरा आ जाइयो और हो जाएगा आराम कती। चलो बेटा, यो काम तो बढ़िया हो जाएगा। बढ़िया के बाबू, माता रानी की कृपा हुई है, और या तो भाभी की मेहरबानी है जो रात और दिन उस माता रानी के आगे बैठी रही है, और नौरता माँ का पानी खुशी मिल गई। नू कहा करे, उस भगवान के घर देर सै, अंधेर कोन्या। बाबू, इस बात का तो बेरा ही है, और माता रानी ने सुन ली, इसते बड़ी के कृपा होगी। और हाँ, माता रानी के नाम ते याद आई है, एक म्हारी माँ बेकाम का जुल्म ढावन लाग रही है भाभी के ऊपर। बाबू, के अच्छी बात सै ये? मैं तो इब घरां आया था, मंजीता ने बताई है सारी बात, घेटी मोसण तक की बात आ ली। बेटा, मन्ने सारी बात का बेरा, मैं देखूं सारी चीजां ने। बाबू, देखे तो पार कोनी पड़े, डांटनी पड़ेगी वा। फिर तन्ने के लागे है, मैं ना समझाता हूँ उसने? अरे 24 घंटा समझाए जाऊँ, पर मेरी एक भी बात ना मानती वा। समझ में तो उसका आती कोनी सही ढाल। माँ, देवारी, माँ, बुला इसने, और अच्छी ढाल खेंच दे एक बार। कद तक चलेगा बाबू यो? हाँ, बोलो। नहीं, के चाहो तू, पहले नू बता दे। इस ढूंढ ने बसण देगी कि ना बसण दे तू? अच्छा, बसण ने के कमी रह रही सै, नू बताइयो। कमी? अरे 24 घंटे तू बहू के पाछे पड़ी रहे, अक पूजा पाठ मत ना करे, भगवान का नाम मत लेवे, क्या था भाई? या बात तम समझो, घर में नहीं, वा कोन्या बसण दे। हम तो समझ रहे हैं जो हमने समझना सै, तू अपनी सोच ठीक कर ले। कर राखी सै ठीक सोच मन्ने। हे, इतने भर दिया के? यो ही काम रह रहा सै के? माँ, भर दिया कोनी, ठीक सै, जो बात तू करण लाग रही ना घर में, अच्छी कोनी है ये। ओहो, इब तू बतावै के, मेरी जामेड़ी औलाद मन्ने शिक्षा देगी। हाँ, बस यही बात आणी थी, मन्ने बेरा है अक म्हारी जामेड़ी औलाद हमने शिक्षा देगी। माँ, जो हक की बात है, वा कहण लाग रह्या हूँ। बस रहण दे, तेरे हक की बात तेरे धोरे राख, जो मन्ने सही लागे ना वो करण लाग रही सूं। वा भी किसे की जाई सै, जो बेकाम के तू वो करण लाग रही है। या मानती तो कोना बेटा, आज तो ये दुश्मन दिखी है इसने। तो जाई सै तो मैं तो कहण लाग रही सूं ना, ये छोड़ दे जो डोंडरे करण लाग रही सै, मैं किम्मे कोन्या कहूँ, और बताओ। कौन से डोंडरे कर लिए? और के सै? एक बात बता तू मन्ने। के बताऊं? मान ले तू या डोंडरे करे भी सै, घर के काम भी तो करण लाग रही गैल गैल, उन्हें ना गिणाती तू। के करे सै? इब वो छोटनी आगी, वा करे सै, उसते पहला सारा काम मैं करके आया करती, जिब देखो बस उसके बैठी रहे। छोटनी तो न्यू आ रही है, छुट्टी हो रही होगी, 4 दिन पाछे फिर चली जागी, पाछे तो या संभाले है काम ने। किम्मे कोनी संभालती, इसने सिर्फ एक तो वो मूर्ति दिखे सै, अर एक वो लोटा डाल दिया है, बस यो ही काम रह रहा है। अरे कदे ढंग तै छोरे ने भी कोनी संभाले। कोई गलत काम तो कोनी करती, भगवान में तो विश्वास रखे है और भगवान की तो पूजा करण लाग रही सै। फिर के दे दिया इस भगवान ने इससे? शर्म आनी चाहिए माँ। बस। के कोन दिया इसने? के दे दिया बताइए? क्यों? कै साल हो गए वो तेरे भाई ने बीमार पड़े ने, इसा ही भगवान हुआ ना धरती पे तो ठीक हो जांदा ही लगे। माँ, वो बीमार पड़या तेरे कर्मां के कारण पड़या है। इब तू घणा बोलण लाग रहा सै, जबान ने डांट ले, नहीं तो डांट रखी है हमने तो। छोरा सही कहण लाग रहा है। तो मेरे कर्मां की वजह तै के है? वो कुलक्षणी जो आ रही है ना, उसकी कर्मां की वजह तै है। क्यों, उसका क्या कसूर है इसमें? अच्छा, वो जिब तै ब्याह के आई थी ना, जिब तै बीमार पड़या है वो, उस तै पहला दाम ठीक था मेरा बेटा। ठीक। उस तै नफरत ना करूं तो और के करूं मैं? सिर पर तो मेरे तै कोन्या बिठाई जा, ऊपर तो ये डोंडरे और जिस दिन तै ब्याह के आई वो फोटो गेली लेके आई थी, लांदे उस दिन तै उल्टे लागे थे मेरे छोरे के। माँ। तक ठीक होण में कोन्या आया। तन्ने दुआ करी है के कदे तेरे छोरा खातर? करी सै कदे दुआ? के दुआ करूं मैं? उसके ताईं तो डोंडरे तो होंदे कोनी मेरे तै, आई समझ में? होंदे कोनी डोंडरे। वा करण लाग रही, उसका के फल मिल गया? कदे गई है मंदिर में, कदे भगवान का नाम लिया है जिंदगी में तन्ने? मन्ने तो जितना जाणा था ना, जा ली। जब ये किम्मे नहीं होया ना, जिबे मन्ने ये सारा किम्मे छोड़या है, माँ। तो मन्ने अच्छा कोनी लगता। हाँ, तो के बेरा तेरा छोरा बाबू, बीमार हो रहा हो। हाँ। नू कोनी आ समझ में इसके। सुन ले माँ, आज के बाद भाभी ने किम्मे नहीं कहवेगी, ठीक सै? अगर हमने भाभी गलत लागदी ना, तो हम नू कोनी बोलते भाभी के खातर। बात सुन ले, आज तक तेरे बाबू की हिम्मत कोनी होई कि मन्ने किम्मे बतावे, और ना तेरे बाबू ने किम्मे कही कि इस ढाल चाल, तेरे कहणे पे चालूंगी के मैं? जे इतना ही खरा लगे ना, तो अपना झोला उठा, चालदा बण अड़े तै। कोनी जावांगी। मैं तो शिक्षा ना दे, बता दी है, और जबान डांट ले अपनी। बाबू। और सुन ली मैंने बकबक तेरी। और मैं के कहूँ सूं, तमने सारी बातां का बेरा सै, समझा लियो औलाद ने। देख ले। संस्कार कोनी दिए मैंने तेरे तक, मेरे सामी जबान चलावे। स्यामी? माँ, तू खुद बुलवाण लाग रही है स्यामी ना, म्हारी के हिम्मत है स्यामी बोलण की? तू खा के थपोड़ा, बताण लाग रही सूं, थपोड़ा खा के मारने। नू क्यूकर थपोड़ा मार देगी तू बिना खामे छोरे के? दाऊ मार दूंगी। तो ठीक नहीं कहण लाग रहा के यो? के ठीक कह सै? क्यों? ये सै के जो माँ के सामी जबान लड़ावे यो? के बेरा तेरे कर्मां की वजह तै वो छोरा बीमार हो रहा, तू भगवान की भक्ति ना करती जा तई। ओहो, भगवान की भक्ति तो मैं या आई कोनी थी, उससे पहला भी कोनी करया करती, दाऊ सारा परिवार ठीक था। तम इस बात ने सोचो, थोड़ी दिमाग में बिठा लियो कि जिस दिन तै या बाबू, घर में ले आई, ये करण या किसे ने भी ऊपर कोनी आण दे माँ। हाँ। ठीक सै, और मैं बुलाऊंगा पुलिस ने, जद मानेगी यार। ओहो, हाँ। पुलिस ने। तो इनका कहीं दिखाइए फिर तू वहाँ। क्या हो रहा? जबान लड़ाण लाग रहे, मैं सोचूं नू ही मान जाए, बाबू। मान जाए। माँ होके जबान छोरे के ऊपर ठाण लाग रही तू। तो इसने देख ने, पुलिस बुलाऊं, नू करूं, नू करूं। ये तो पुलिस बुलाओगा तो अपनी दुखी, दुखी पांता और के कहेगा यो? दुखी पांता, यो ही दुखी पाओ सै। तो तू किसे की दाई के ऊपर क्यूकर लाग रही अत्याचार? तो ना, तो ना आवे शर्म माँ। बेटा। पुलिस तू कोन्या, मैं बुलाऊंगी और सारां ने इस घर तै कढवाऊंगी। कढवाओगी। आई समझ में? आज के बाद उसने कहने की कोई जरूरत नहीं है। मैं तो नू ही कहूंगी, तेरे तै जो बनता हुआ ना, वो कर लिए। ऊपरा तली का हो, भुंडे आदमी के भुंडा बना के रह के, अपना काम कर ले जा। तम ही सो सारे सही। या ना मानने बेटा, कितनी सुधारने की कोशिश कर ले इसने। तो बाबू, उस बेचारे ने क्यों दुख देने लग रहे हो, हैं? उस तै तो भगवान ने बहुत घणे दे रखे सै। जब कर्मां में उस दुख लिख रखे बेटा, दुख खाओगे उसने। इस लुगाई ने शर्म आती नहीं कि मैं भी। रुक उरे ना, के सिखाया मेरे छोरे ताईं? हैं? भर दिए कान उसके? कौन सिखा दिया माँ मन्ने? और तो और, वो देख सचिन ताईं के के सिखाया तन्ने, नू बता मन्ने। सचिन ताईं? हाँ। सचिन ताईं तो माँ मन्ने किमे ना सिखाया। अच्छा, बगैर सिखाए वो मेरे सामने जबान लड़ाण लग गया है। माँ, मन्ने ना बेरा इस बात का। तो मैं तो किसने बेरा? मन्ने नू बता ना पहला तो। किसने बेरा है? माँ, मन्ने तो कुछ ना कहा। तू नू सोचती रही, माँ तो भौंके है, किमे कोन्या कहे है ना। मैंने ना वो सुन ली है तेरी, बतान लाग रही सूं। हद में रह ले अपनी। अरे डोंडरे ना खिंडावे। माँ, किमे डोंडरे कोन खिंडाऊं। और के है? अरे मैंने तो कुछ ना कही ना। मैं तो सवेर के अपने काम लाग रही हूँ। आगी तू। क्यों इसके गैल लाग रहे हो? देख, इब्बे तो इसे गैल थी, अर जे घणी बोलेगी ना, तो तेरे बाप धोरै भी फोन कर दूंगी, जांदी रहिए अपने घरां। माँ, बेशक कर दो और चली जाऊंगी, इसे घर में रहन दी, बड़ी आवाज नीचे। तू बोल, तेरे तै तो पाछे सलटूंगी मैं। बता मन्ने। माँ, मन्ने कही थी, थारे बेटे जोखम में कही थी वा। रहण दे, मन्ने सारी बातां का बेरा है, तन्ने के कही है अर के ना कही है। अर आज तो इसते हिसाब मन्ने सारा लेण ए दे, बहुत बर्दाश्त कर ली मैंने या। देख मंजीता, तेरे तै प्यार तै समझाण लाग रही हूँ, म्हारे दोनों के बीच में ना पड़ेगी ना, तो ही फायदे में रहेगी। बड्डी जेठानी बाण बराबर होवे है, तो थारे न्यू अत्याचार करते ना देखे जाओ इस पे। मंजीता, मन्ने मजबूर ना करे कि मैं तेरे गेली भी वही सलूक करूं जो इसके गेली करण लाग रही हूँ। या सारे घर ने या खा गई, सब किमे खराब कर दिया इसने आए पाछे। अरे परने हो ले तू। माँ। आमीन। के करण लाग रही हो? तू ठीक हो गया बेटा? नीनो। तुम ठीक हो गए? के बात बेटा? माँ सूं तेरी। मंजीता। माँ, थारा बेटा ठीक हो गया। हाँ। बिल्कुल। के बात? किमे दिक्कत कोनी, ठीक सै ना? ना, मेरे के दिक्कत, ठीक सूं मैं। बेटा तू, तुम ये तो बोले भी कोन्या था थोड़ी देर पहला गई जिब मैं। भाई रे, खड़े हो गया तू। बाबू। अरे ठीक हो गया तू? हाँ, ठीक सूं बाबू मैं। जमा। अच्छा रे बेटा, अरे कितने दिन हो लिए थे बेटा तेरे बीमार पड़े, आज तेरे नू देखते नू दिल सा भरया बेटा। जब तू नू पड़्या रह्या करता ना खाट पे, रोटी भी कोनी भाया करती टाइम पे, आज जाके सब किमे ठीक होगा। देख मेरा बेटा ठीक हो गया। माँ, ये झूठे डोंडरे ने मेरे आगे ना करे। तो झूठे डोंडरे कौन से हैं? मन्ने तो सारी मन्ने नू ही चाहे सै तू जल्दी से ठीक हो जे। माँ सूं तेरी, कोई दूसरी कोन्या। मैं तेरे कारण ठीक ना होया, तो मैं इसके कारण ठीक होया। नू ना बोलो, माँ का आशीर्वाद इसने सब के कर दिया, इसने तो टाइम पे संभाल भी कोन्या करी तेरी। भक्ति करी है उसने, अर उसने थारी सेवा करी है, भूलो मत इस बात ने। या बात किस माँ ने दिखे है? जो बहू बेटे तने तेरे जी तै प्यारे है ना, वे तने छोड़ के बाहर नौकरी करया करते, तेरी सेवा वाए करया करते, हमने कोनी करी। सदा इसने गलत नजर आई किया। हमेशा गलत सोची तने यार। कितनी भक्ति करया करती, मंदिरां में जाया करती, कदे घर ने जोत लगाया करती, अर तू हमेशा नाट्या करती, अक ये डोंडरे मन्ने ना करे, मन्ने ना करे। आज देख लिया तेरा छोरा, यो ठीक हो रहा है ना, उस भक्ति की वजह तै होया सै। भगवान नाम की भी किमे चीज होया करे माँ, लेकिन तेरे मन में कुछ भी कोनी ऐसा। ठीक कहो सो स्याणा, शायद मैं ही कुछ ज्यादा जापती करूँ थी इसके गेली। बेटा, हो सके तो अपनी इस माँ ने माफ कर दिए। जेठ जी, अगर मेरी तो मानो ने, तो शायद माँ ने माफ करण का कोई काम मैं कोनी कर रहा। बेटा, ठीक कह तू, इस घर में मैं कोनी रहूँ। बेटा, किसी बात करण लाग रहा है? मेरे हाथ ना लगावे। तो मेरे तै गलती होगी, मानन लाग रही हूँ ना। अर नू कह गलती करे ने, उसते बड्डा जो माफ कर दे, उसते बड्डा होया करे है। अर तेरी माँ होके तेरे आगे हाथ जोड़न लाग रही हूँ। बात सुन, वो भगवान माफ कर सके है, लेकिन मैं माफ ना कर सकता। अरे भगवान ने तो मानती है कोन्या या, या ना मानती। अरे सृष्टि की रचना इस भगवान ने कर रखी है, अर तू उससे का होण का इनकार करण लाग रही है। नास्तिक, और इतने शर्म नहीं आती? मेरे सारी समझ में आ गई, एक बार इसने समझा दियो ना, यो अड़े तै छोड़ के किसे कड़े ना जाओ ना। मेरी बात सुन। थारे तै भी माफी मांगू मैं। मैं पैरां तै लाचार था, कानां तै लाचार कोन था। मन्ने जो जो जुल्म करे थे ना, मन्ने सारे सुणे थे। बेटा, बस मेरी मजबूरी इतनी थी, मैं उठ के आ कोन सकूं था। भाई, सबने बेरा समझा करती है, इस बेचारी के ऊपर अत्याचार करना कौन सी अच्छी बात थी माँ? बस चुप हो जाओ थम सारे, माँ की आत्मा इसी हो है। आज भी तेरी मेर लेण लाग रही है। बेटा का किमे दिक्कत हो तो ना बेटा। कोई भी माँ कोन बर्दाश्त कर सके। देख, अगर तन्ने उरे रहना है तो तू 10 बै रह, मैं तो रहूं कोना इस घर में। बेटा, जीजी, के जाओगी तुम? इसकी मेर लेने की जरूरत ना है। नू कहा करे, पूत कपूत हो सके है, माता कदे कुमाता ना होती, पर इसने वो बात गलत सिद्ध कर दी। बाबू, माँ ने तो नुए लाग्या ना कि अब भगती करण लाग रही है तो जरूर किमे जादू टूणा करे, जिदे मेरा बेटा बीमार है। इनने बेरा कोनी था इस बात का, अनजान थे ये। माफ कर दे। मेरे तै के माफी मांगे है? माफी मांगू उससे जिस पर तन्ने अत्याचार करे हैं। ली मैंने माफी। माँ, हाथ ना जोड़ो तामे, ये हाथ आशीर्वाद के लायक है, हाथ जोड़न खातर कोनी माँ। बेटा। हमने थारा आशीर्वाद की जरूरत है। ठीक है। मंजिता। अरे बेबे, तू के कह है? देख के बहुत आत्मा खुश हुई। बाबू। बस। कादम्बरी कोड के सारे दर्शकां ने म्हारी राम राम। वीडियो आपने देख ली होगी और वीडियो में जो कुछ सीखण ने मिला, आपने अच्छा ही मिला होगा। और नू कहा करे, भक्ति में शक्ति होया करे। और बाकी जो बताऊंगी आपने मंजीता जी। भाई, या बात सही है कि भक्ति में बहुत घणी शक्ति हो है। अगर भक्ति दिल तै करी जावे है ना, तो वाए बात है, पत्थर में भी भगवान का वास होवे है। पत्थर ने पूज लो तो भी भगवान मिल जावे है। पर मैं तो या ही कहना चाहूँ कि अंधविश्वासां में मत बड़ो, भगवान ने पूजो, उनकी पूजा दिल तै करो, पर अंधा विश्वास मत करो किसे पे भी। और कर्म करो, उसते पहला फल की इच्छा मत करो, क्योंकि कर्म करोगे जब फल मिलेगा। तो वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बता दियो, वीडियो ने लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर लियो, शेयर कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।